अरे करू हरे करेला बैरी, तरे मा मिठाथे। अउ लछुन गोंदली छुनुन छैया, हरदी हा रंगाथे रे बखरी के लाल मिर्चा। ये बेटा भैया राम। कोन रे? अरे कोन रे? अरे बाबूजी। वाह बेटा। पाँव परत हों बाबूजी। खुशी रह बेटा भैया राम। अउ बिसिया कहाँ गे बेटा? बिसिया तो मंदिर गे हे बाबूजी। मंदिर गे हे। मैं बार बार मना करे रहेंव कि मंदिर नहीं जाना है बेटी, पूजा पाठ नहीं करना है, फेर वो बात ला मोर मानबे नहीं करिस रे हो रे। आज तो आन दे ओला, हाँ, खैर कोई बात नहीं। ई बाबू गा, कतिक जान के हस गा, ये दे गोड़ धोए बर पानी बाबूजी। खुशी रह, कहाँ गे रहे वो? बाबूजी, मैं मंदिर पूजा करे बर गे रहेंव गा। मंदिर पूजा? हाँ। अब पूजा करे से का होथे? का होथे गा? पोनी खइता होथे, तेल खइता होथे। बाबूजी, पूजा करे से पोनी अउ तेल खइता होथे गा। हाँ। फिर मनोकामना पूर्ण होथे बाबूजी। वाह रे लइका, ते बहुत जानथस तोर बाबूजी से ज्यादा, है ना? बाबूजी। काय बेटा? पानी अब्बड़ जान के दे हे, गोड़ धो लेना गा। अरे, मोला पता तो नहीं है। अच्छा ये बता, ये पानी में गोड़ ला धोहूं ते पानी का दशा होही, बता। बाबूजी, हाँ? गोड़ धोवही, पानी खइता होही। ये दे, अउ ये एक लोटा पानी ह बाँचही, ते हमर घर तीन टेम चाहा बनही। तोला एक लोटा पानी बर अतिक कंजूसी साहे गा? अतिक कंजूसी कथस बिसिया, पउर साल पानी नहीं गिरिस बेटी, ते हम तरिया के ऊपर तीन ठा डोली बियासिन नहीं करेन वो। हाँ। ए बिसिया। काय भैया? अइसे कर, ए लोटा के पानी ला धर अउ संदूक में रख दे। संदूक में? हाँ। त काबर गा? कोई पउर साल अउ पानी नहीं आही। हाँ। तहन ई लोटा के पानी में बियासी करबो। जरिया कन गोठियाथे भाई टूरा हा। तिही त कहत हस गा। त का एक लोटा पानी में बियासी कर डारहूं मैं, है रे? बेटा भैया राम, बिसिया। हाँ बाबूजी। जल के महत्व समझो बेटी। जल ही जीवन है और जल के बिना जीवन अधूरा है। ये बात। तैं पानी रखो। नहीं धोस गा? नहीं धों मैं, हाँ। वाह रे मोर लइका हो, तुमन सोचत रहो कि बाबूजी कहाँ आथे अउ कहाँ जाथे, जेकर कोई पता नहीं है। हाँ बाबूजी। बेटी बिसिया, एक बीता पेट के खातिर आदमी ल कहाँ से कहाँ जाय ल पड़थे अउ कहाँ से कहाँ कमाय ल पड़थे। ये दे, तो आज कमा कमा के 20 एकड़ जमीन ले डारे हंव। 20 एकड़? हाँ। 20 एकड़ बाबूजी। बाबूजी 20 एकड़ होथे? नहीं गा, जमीन कहत रहेंव, बाबूजी आगे। 20 एकड़ बाबूजी, बाबूजी 20 एकड़ रही, जमीन रही अंधरा। अउ जमीन तो लेबर ले डरे बिसिया। हाँ बाबूजी। फेर ओकर रजिस्ट्री नहीं होय गा। ई बाबू गा। हाँ। ते जमीन ला ले डरे हंव कथस। हाँ। अउ रजिस्ट्री ह नहीं होय, त हमर कइसे होही गा? जब रजिस्ट्री करहूं तब तो होही ना। हाँ। ये दे, तो हज्जू टोला में तोर फूल बाबू रथे। तू मोला बताए नहीं रहे। हज्जू टोला में? हाँ। अब देख भैया, आज बताथे हमन ला गा। हाँ। अरे, काम पड़ी त बताथों बेटी, समय नहीं लग रहिस ना। तो तोर हज्जू टोला वाले फूल बाबू धर के जाहूं अउ जमीन के रजिस्ट्री करा के आहूं, तब तक तुमन बढ़िया घर में रहव। ई बाबूजी। हाँ। न तो हमन हा फूल बाबू ला चिन्हे हवन, हाँ, हाँ। न तो ओकर गांव ला देखे हवन। नहीं देखे हो बेटी। संग म हमू मन ला लेग जा, एक नजर हमन देख के आ जाबो गा। बिसिया, मैं हा गांव घूमे बर नहीं जात हूँ बेटी, मैं तो जमीन के रजिस्ट्री कराए बर जात हूँ गा, मैं तुमन ला नहीं लेगों बेटी। चल भैया, बाबूजी, हमू जाबो गा। ले जाओ तुही मन, जा, जा, जा। ई बाबू गा। काय बेटी? अब कते डहर ले? लोहारा से जाहू हज्जू टोला। भुलवाथे अउ। ये बिसिया, बेटी, मजाक के बात नहीं बेटी, मोला ये होगे कि कब ये जमीन के रजिस्ट्री होय, पर्चा पट्टा बने, ये मोर चिंता होगे बेटी बिसिया। बिसिया, जब गांव घूमे बर जाहूं तो दोनों भाई बहन लेगहूं, अभी नहीं लेगहूं। बाबूजी। हाँ। ते फूल बाबू गांव जावत हस गा? हाँ बेटी। हमला नहीं लेगो कथस बाबूजी। अभी नहीं लेगों बेटी बिसिया। त ते फूल बाबू गांव डहर ले ना गा। हाँ, हाँ। तोर मनपसंद से बाबूजी, मोर बर कोई अच्छा से चीज लाबे गा। वाह रे मोर मयारू के लइका। आज ते अपन बाबूजी ले अइसे बानी बोलत हस कि देख बाबूजी, ते फूल बाबू गाँव जात हस ते डहन ले तोर मनपसंद से कोई अच्छा से चीज लाबे कहत हस बेटी बिसिया। जरूर लहूँ बेटी बिसिया, अगर मैं स्वयं के नहीं ला पाहूँ, कोई ना कोई माध्यम लगा के जरूर भेजवाहूँ बेटी बिसिया। हाँ बाबूजी। वो दिन तोर बाबूजी भेजाबे बाबूजी। हाँ बेटी। अउ जल्दी आ जाबे गा। बस 2-4 दिन में आ जात हूँ बेटी मैं। बाबूजी, 2-4 दिन अब्बड़ दूर हो जी। ले 2 दिन में होता। हाँ, एके दुए दिन में। हाँ, चल ठीक, हाँ, हाँ। ले बाबूजी। हाँ, खुशी रह बेटी। पाँव परत हों बाबूजी। खुशी रह बेटा, अउ झगड़ा नहीं मत हो मोर लाल। जल्दी आबे बाबूजी। जल्दी आत हूँ बेटा। ले ठीक हे बाबूजी। चलो संगवारी, मोर गंगा जल के गाँव। पुन्नी के चंदा के अलग झलक हे, पुन्नी के चंदा के अलग झलक हे, मोर मया पुन्नी के चंदा के अलग चमक हे, पुन्नी के चंदा के अलग झलक हे, मोर मया ये दे हरे संगवारी, मोर गंगा जल के घर, अउ गंगा जल के घर में लगे कपाट तेला हलाव कइसे, अउ गंगा जल के नाव लेके बलाव कइसे। फेर हाँ, अब्बड़ आघू बधे हों, एला वइसने ढंग के चिल्लाव, मोर आरो ल पाके जरूर निकलही। ए, मोर आघू के आई हे। कोन रे? आरो सुन डरिस। तुमन फेर आ गेव बाबू हो। ओ दिनेच तुमन ला बताय रहेंव रे, अइसनेच करथो, फेर घेरी बेरी बलाय ला आ जथो। मैं अब जंगल जाना छोड़ देंव बेटा, माँ अम्बे के पूजा करथों गा, जा किंजर के आ जाहू रे। अरे मैं हा तोर आघू बधे रहेन ते जी, तोर अइहे हरो जी, अइहे। सियान दाई अस का? आई हाँ। मैं तोला काली का कहे रहेंव? आई का बोले रहे हो? एक कन बिहनिया ले आ जबे ओ। हाँ। अंगना ला लीप देबे। हाँ। अउ ते अभी आत हस वो? आई मैं हा ना मुंदेरहा ला रहे हों, फेर तुमन गोबर नहीं देता है, चल दे हों। वाह सियान दाई, गजब मजाक करथस वा। अंधरा हे अंधरा मोर गंगा जल, हाव। मैं वो धोती दे हों तहू ल मांगहूँ, अउ वो नरियर दे हों तहू ल मांगहूँ, हाव। ये डोकरी आज काबर आइस होही गा? मैं एकर सनी बधहूँ, हाव। वाह, सीताराम गंगा जल। मोर से धोखा होगे गा। का धोखा? धोखा होगे गंगा जल। मैं तोर घर पेट बोजे बर नहीं आहों जी। वइसे बात नो हे जी। अउ का बात हे जी? गंगा जल, हाँ। तुम तो जानत हो गा। काला? ननपन के मैं एकसरवा आदमी हों गंगा जल। हाँ, हाँ। सियान दाई हमर घर में आथे। हाँ। काम बुता ला कर देथे। हाँ। ते पाय के मोला भोरहा होगे गा। अच्छा, अच्छा। बड़ दिन में आहों गंगा जल। आओ। आओ बिराजो। ओ सुखंतीन। मैं सुखंतीन हों। अउ मैं बिराजो। बिराजो के मतलब बइठो। तुमहू बइठो। बड़ जल्दी खिसिया जथो गंगा जल। कइसे करबे सुखंतीन? वाह। धोखा होगे, धोखा। हो जाथे गा। उसने जा जाथे। हाँ, हाँ। हाँ। ये गंगा जल। ओए। बड़ दिन में गंगा जल के सुरता करके कइसे कइसे आहो? उलान बाटी खेलत आहों। वाह दे, वइसे बात नो हे गा। घर डहा लोग लइका मन कइसे कइसे हे? हाँ, लोग लइका मन बने अइसे अइसे हे। कुकरी पिला ए। पूछता तो बताथों मैं, हाँ। गंगा जल, हाँ। का काम बुता लेके बड़ दिन में सुरता करे हो, ये बात गा। गंगा जल, हाँ। ते जानत हस गा? कइसे? मोर करा 2.5 एकड़ जमीन हे तेला। तरिया खाल्हे में। वो 2.5 एकड़ जमीन ला बेच दे। या, काबर जी? असकट लगिस। देखे गा? अब 20 एकड़ जमीन ले डारे हों। वाह, बड़े आदमी बन गेव गंगा जल। अलकरहा बड़े। हाँ। अउ जमीन तो लेबा ले रहे हों गंगा जल। हाँ। फेर रजिस्ट्री नहीं होहे। त ए बुता ल काबर बचाएच हो? ओके बर तो मैं तुहर करा आएच हों। गवाही बनही कहिके गा। दस्तखत करही कहिके गा। अपन के गंगा जल ल संग नी दुहूं, अउ कोन ल दुहूं जी? कुकुर ल थोड़े देबे संग। वाह, गंगा जल। हाँ? तुमन काबर खिसियात हो, मैं जान डरे हों। ते कइसे नी जानबे? पानी नी दे हों ते पाय के। पानी ला भी कहाँ देबे? त जी। पानी ला अक्ती बर देबे। अक्ती बर? मरे आदमी ल पानी देथे बइहा। अउ जियत ला? कभू ए देथे। त लाना देना। ए, गुड्डू। वाह, का बाबूजी, काय गा? ते हा कहाँ चल दे रहे रे? मंदिर गे रहेंव बाबूजी। मंदिर ले आके संगवारी मन संग घूमे बर चल दे रहेंव गा। आखिर ले दे के घूमेच बिया। टाइम होगे बाबूजी। अउ हमर घर तो सगा हे रे। सगा हे? त जी। कोन गांव के गा? वाह, चुंगेरा वाले, तोर फूल बाबू। फूल बाबू आहे। हाँ, हाँ। मैं जल्दी पानी लात हूँ बाबू। कानी रे लुए कड़क बोझा होए। कानी रे लुए कड़क बोझा होए रे होए रे। तोरे ददा ल पटकहूँ मेड़ी के ओथा होए रे होए रे। अब फूल बाबू जोरदार गाना गाथे कहिके, ले जान दे फूल बाबू कहाथे, त तोर ददा ल पटकहूँ मेड़े के ओधा। तोर ददा पटकिस मोला? नहीं पटके गा। अभी, नहीं गा। अब तहूँ मार ले। नहीं मारो फूल बाबू। मारो, मारो, मारो। गोद ले रुतो बेटा। गोड़ धो ले। गोड़ धो ले गंगा जा। अरे करहा कर। बड़ दिन में पहुना हो जी। हाँ, हाँ। ए, गुड्डू। हाँ बाबूजी। दू कप चाय बना बेटा, अउ फट ले ला। ते चाय बनाय बर कथस गा। घर में चाय पत्ती नहीं है। या। अउ बिना चाय पत्ती के तो चाय नहीं बन सके बाबूजी। कैसे बनही यार? एक काम करथों बाबूजी, बड़े फजर बरदिहा घर ले 1 लीटर दूध। तुमन हा दूध पीथो जी? मर। हाँ, मैं गेदरवा लइका हूँ। मोर बॉडी नहीं झरे। दूध पीथो कथे अंधरा। तुमन का समझथो? ते का समझ के बात करे? दूध पीथो का? का के? गाय के। ता गाय ल इही कर लाबे ता। उही करा मड़िया के नी पीहू ता। थोथना ल पीहू ता। गुड्डू लाडर रहेगा। ले बाबूजी। ए दे, ले, पियो गंगा जल। ए, गंगा जल? हाँ। ए, पियत पियत चित बात करथन जी। वाह, बातचीत जी। हैं? बातचीत हे। हमर डहा चित बात करथन। अड़हा राज, जंगली राज। बातचीत करबे ना, तेल गाँव के मन अब्बड़ मारथे। चित बात करथन त ठीक लगथे हमन। हाँ। ले, पियो ना गंगा जल। मजा आगे गंगा जल। मजा आगे गंगा जल। हाँ। बड़ दिन में सुरता करे हो जी। हाँ, हाँ। ए, गंगा जल। हाँ। गंगा जल इन्हा खतम होई त मैं आ रहे हो का? वाह, आ रहे हो का? हाँ। बड़ जल्दी भुला गेव। नहीं, नहीं, ख्याल आथे ककनी। माटी दे बर आए रहे हो जी, माटी दे बर गा। हाँ, हाँ, हाँ। हाँ। माटी दे बर आ रहे हो मैं। फेर मैं माटी दे तो वो नहीं झोंकिस जी। या। दू घाव देव, फेर इसनेच रहे, इसनेच करत रहे हाथ ला। नहीं झोंकिस वो मोर से ना। त इसने नहीं रही, त मरे आदमी हा ऐसे माटी ला झोंकही जी। मर जाथे तेला पांच मुठा माटी दे लगथे भैया। हमर डहर नहीं देन। त? हमर डहर ऐसे, ऐसे बोज देथन हमन ह। बोजई अउ माटी देवई एकेच बात हे गंगा जल। ऐसे का? त जी। अच्छा। हाँ, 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 हाँ। ओकर डहन के लोग लइका घलो नइ रिहिस कथे ना? हाँ, हाँ। ना? नहीं रिहिस हे बाबू। मैं जानते छों ला तो। हाँ, हाँ। ए, गंगा जल? हाँ। चल बाबूजी गोड़ धो ले कथे। हाँ। ले बाबूजी दूध पी ले कथे। कथे ना। त ए कोन लइका ए अउ काकर के लइका ए? मोला बाबूजी कथे ना, अच्छा लगे, मना कर दो भाई, ओ लइका ला। वाह, मोरे गुड्डू ए गंगा जल। गऊ। मोरे गुड्डू ए गा। अच्छा। हाँ। एक घाव बताए रहे तिही वाले होही हे। हाँ, वो होथे, सबो से होथे। ऐसे कते वाले? होथे कहत तो तुम कते बात ला कथो? वाह, कते बात ला कथो? लोहारा म बइठे रहे। नाश्ता पिए। नाश्ता खाए, चाहा पिए। हाँ, हाँ। है नी? त ते बताए रहे नी का कि जुंगेरा के तेली सन भटके रहे हो कहिके? तेली सन भटके रही। अरे त वो लइका ला अपन समाज में मिला है, हैं? मोर हम तेली नौसीदारिन के चक्कर में नहीं रह रहे दादा, ते तो हमला धरवा के बंधवा के लेगवा जाबे। का बंधवा देबे? लइका ल अपन समाज में मिला देबो, ओकर दाई ल बरदी में मिला देबो। वाह, तुहरे बहरा लागू चर दी। गंगा जल, ओए? तुमन कहत हो, वैसन का बा? ये दिसने जाहूं गा। त ओ डहा पानी नहीं हे ता? आ त सीत तो गिरे होही ता। सीत में बन जाथे जी। ओमे तो जोरदार बनथे। गंगा जल, शासन ह लाखों रुपया खर्चा करके घरों घर शौचालय बनाए हे गा। हाँ। हमर बाड़ी में जाओ अउ निपट के आओ। वो शौचालय में? त जी। आहा, वो शौचालय में गे अउ कपाट ला दे, तहन मच्छर ह, मैं नहीं जाए। जल्दी आ जाहू गंगा जल। अब मैं मरे भगवान। मोर काल पूरत हे अगवान। जे लइका ला मैं डाकू के हाथ, ओ लइका हो गे सज्ञान। अब कहूँ ये बात ला जान पारही तो नइ बाँचे मोर प्राण। 50,000 ला धर के भगा गे नागपुर के पठान। मोर 2.5 एकड़ खेत बेचा गे, अब कामे बोहूँ धान। मैं कइसे करों सियान, मोरो डहा देव न धियान। कइसे करों दाई बता न ओ। हाँ, हाँस ले ओ। कइसे करों बता न, हाँ। हाँस, हाँस, हाँस। अरे हिम्मत नइ हारो संगवारी, अउ बात ला नइ मारो लबारी। हाँ, इही गंगा जल के घर में रहि के ये चंद्रहास के प्राण से लूहूँ प्रभु। हाँ। लिपटे हो गंगा जल? हाँ। बने लागिस? बने लागिस। डरवा डरथो गा। गंगा जल? हाँ। तुँहर गाँव मोला बड़ा जोरदार लगथे गंगा जल। गजब सुघर हमर गाँव हे गंगा जल। हाँ गंगा जल। त जी। मोला अइसे लगथे गंगा जल। हाँ। कि मैं हमर गाँव म जातेंव, इहिंचे रहतेंव का, अइसे। गंगा जल, बड़ दिन मा गंगा जल के घर आहो गा। हाँ। गंगा जल अपनेच के घर जी। फेर रहे बर तो रहि जाहूँ गंगा जल। हाँ। फेर लइका मन चिंता करही। बिना सियान के गा। ये दे, एक काम करतेन का? कइसे? चिट्ठी भेज देतेन का? बन जतिस का? लाव कागज कलम। ए गुड्डू। हाँ बाबूजी। तोर कागज पेन कहाँ हे बेटा? ले बाबूजी। ये दे गंगा जल। हाँ। ये दे कराओ, अंजोर में बइठ के लिखो। गंगा जल, मोला अंजोर में का थे, हाँ। त जी। अंजोर में बने नइ बन सर, हाँ। अंधियार में बने बनथे। ले लिखो गंगा जल। बेटा चंद्रहास, मोर चाल नइ हे काकरो से कम, अउ जे दिन ये काम हो जाही, ओ दिन फोड़हूँ मैं 12 ठन एटम बम। श्री गणेशाय नमः। शुभ स्थान हज्जू टोला से ग्राम जुंगेरा। प्रिय बेटे भैया राम एवं बेटी विषया, शुभ आशीर्वाद। लिखना समाचार विदित हो कि मैं मुकेश कुमार एक पत्र लिख